नमस्ते गुरुजी। हाँ, नमस्ते, नमस्ते। तोर गुरुजी नमस्ते कर रे। नमस्ते गुरुजी। हाँ, नमस्ते। गुरुजी, एला कक्षा पहली में भर्ती कराना हे। हाँ, ठीक हे, हो जाही। का नाम हे लइका के? एकर नाम बैसाखू। हाँ, ठीक हे। जन्म तिथि कतका हे? का पूछे गुरुजी? एकर जनम कब होए हे कहेंव जी? बैसाख के हरे गुरुजी, हमर बिहाव ला 1 साल पूरा होइस, तहान आइस हे। हाँ, ठीक हे। जाति का लिखथव? आदिवासी। काय सगा हरस कहेंव जी? अच्छा, अच्छा, गोंड़ सगा। हाँ, होगे भर्ती। बैसाखू, जा तैं कक्षा में बैठ। बाबू गा, मोला डर लागत हे गा। अरे कुछु नइ होवय, जा कक्षा में चुपचाप बैठ। बाबू, काली ले आहूं, आज जावन दे न गा। गुरुजी देखत हे, चुपचाप जाके कक्षा में बैठ, अउ घर आबे ना त सोच ले। हाँ, अउ सुन, एकर बर कापी किताब जल्दी खरीद लेबे। हाँ, ठीक हे गुरुजी। अरे, तैं कक्षा में बैठ जा। ले, ठीक हे गुरुजी, जावत हंव। नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। अरे, हमरो कोती लाइन बंद हे, बहुत परेशानी हे। अउ पानी वानी गिरत हे नहीं तुंहर डहर? अरे, कहाँ पानी यार, इहाँ तो रटाटोर घाम करे हे। बोआई वोआई होगे अउ जी? पानीच नइ गिरे हे, काला बोआई करबे? अउ काय चलत हे? काहीं नहीं, ओ लइका मन के भर्ती चलत हे। त एक आध दिन घूमे उमे ल नइ आत हस जी? अच्छा सुन ना, ले मैं थोड़ा देर बाद लगात हंव। हाँ बताओ जी, का काम हे? एकर भर्ती होइस कि नहीं तेला पूछे ला आए हंव सर। अच्छा अच्छा, का नाम हे एकर? एकर नाम रिंकू। पापा, पापा, वो दे देख ना, भैया बैठे हे। हाँ ठीक हे, थोड़ा देर चुप बैठ। एकर एडमिशन हो गए हे, परसों प्रवेश उत्सव हे, उही दिन एला भेजहू। सर, मैं अभी बैठों? अरे चल, परन दिन से स्कूल आबे। ले ठीक हे सर, जात हन। हव, हव, ले ठीक हे, परसों से भेजबे, उही दिन पुस्तक अउ ड्रेस देबो। हव, ठीक हे सर। गुड मॉर्निंग सर। हाँ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। हाँ, त पता हे नहीं जी, आज कौन सा दिन हे? मोला पता हे सर, आज प्रवेश उत्सव हे। हाँ, बिल्कुल ठीक। अउ आज के दिन काय होथे जी? नवा लइका के स्वागत होथे सर। अउ गुलाल लगा के मिठाई घलो खवाथे सर। हाँ, ठीक हे, बिल्कुल। चलो आ जाओ भाई, कौन नया लइका हे? ये दे पाछू में लुकात हे सर। जा रे, गुरुजी आघू में बलात हे, चल। हाँ, चल जी, आघू में आ जा। काय नाम हे जी तोर? रिंकू। हमर स्कूल में तोर स्वागत हे। आज से रोज स्कूल आना हे। हाँ सर। रुक जा, तिलक अउ आरती करन दे। तुम बिन स्कूल न चलता, मध्याह्न भोजन नहीं पकता। अरे, अरे, हंसत काबर हो? हल्ला शांत करो। तेरे स्कूल आने से मैं सुख संपत्ति धन पाता, मेरे विद्यार्थी बेटा। हो गे जी प्रवेश उत्सव। मैं रिपोर्ट जमा करे जात हंव, आके पढ़ाहूं। हाँ सर। 5 तिया 15। 5 तिया 15। 5 चौके 20। 5 चौके 20। 5 पंचे, ए दे अभी आथे सर। एती आ, एती आ। कइसे देरी से आए हस रे? हमर बाबू ह ताला लगा के खेत चल दे रहिस सर। बड़ा खेत चल दे रहिस, जा बैठ चुपचाप। तुमन ला काबर हंसी आवत रे? चलो पढ़ो। 5 पंचे 25। 5 पंचे 25। हाँ, ठीक है, अब चलो सब बैठ के याद करो। आज तोला कक्षा में मस्त मार परिस ना? हमर बाबू ल मत बताबे ना यार। मैं तो बताहूँ। मत बताबे ना यार। काला झिन बताबे किथस रे? बताओ। का इशारा करथस रे? अउ काला झिन बता किथे? काका, एला ना आज गुरुजी मारे हे। एक कनी तो हरे बाबू। अच्छा होइस, नइ जाने होबे तभे मार खाए हस। कक्षा में देरी से गे रिहिस काका। कइसे रे, कहाँ मेछरात रहे? बढ़िया होइस मार परिस त। P, P, Q। अरे, तोला का होगे रे? काबर हंसत हस? ये मोला कोचकत हे सर। कइसे? काबर कोचकत हस रे? खड़ा हो। अरे चुप रहो। कइसे? काबर कोचकत हस रे? तोला ना बहुत मार पड़ही। मैं बाबू ल बताहूँ, ते मोला मारे हस। मैं तोला मारे हूँ? कब मारे हूँ रे? जात हूँ बाबू ल बताहूँ। ये टुरा ल मैं कब मारे हूँ? तुमन देखे हो रे? हाँ सर। अरे चुप, हल्ला झिन करव। बाबू, सर मारिस हे। कइसे गुरुजी, तोला अतका समझ नइ हे? नइ जानिस होही त सिखाते एला, मारे काबर हस? गलती होगे भइया, आज जानेंव मारना काला कथे। आज के बाद कोनो मच्छर ला भी नइ मारों। वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला राम राम। संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लगथे, कमेंट करके जरूर बताए करव। अगर आप ला वीडियो अच्छा लगथे तो लाइक करव, अपन दोस्त मन ला शेयर करव, अउ चैनल म नया हव तो चैनल ला सब्सक्राइब करव।